ले माँ, उठ ले, 4 बज रहे हैं, ले चा भी बना ल्याई मैं तो। ए, पकड़े, टूट गई मेरे तो गोड्डे। बैठ जाऊंगे तेरे धोरै? हाय, बैठ जा, मेरे धोरै ना बैठे तो कड़ै बैठे बेटा? ओदे फेर न्यू कह दियो है, ना खाट पे बैठ गई। ले। इतना कही थी, आए ताती सै, सीळी होण दे। ए माँ, सीळी होण में भी जोटे लागेंगे, तो तपत पड़न लागी कती है। है बिना भी कोनी सरै, गर्मी आगी तो भी चा बिना कोनी सरै। दंग बैठ जा बेटी। न्यू कहूँ थी, मेरी मम्मी तै बात होण लाग रही थी, फोन आ रहा था। अच्छा, वो राजी खुशी सैं सारे? हाँ, वो तो सारे ठीक सैं। हैं, फिर के कसर रहगी? हैं, कसर तो किमे ना रही, वा मेरे मामा आली छोरी भी तो ब्याहण जोगी होगी ना, मधु। अच्छा, वो प्रीतम आली के? और? अच्छा। हाँ, उसे की सोच जाहिर कर रही थी, न्यू बोली बेबे। फिर इब ताईं रिश्ता कोनी करया उसका? ना, इब तो पढ़ रही थी वा। हाँ। इब काल कहूँ है, इस साल में तो उनका ब्याह ही देंगे। बेबे, स्याणे टाबर हो जाए ना, जब बुआ ने, न माँ ने, न बाप ने, सब ने चिंता हो जाए, घर तै तो ठाणी पड़ेगी भाई। आए माँ, छोरी का तो तने बेरा ही सै, कितनी शरीफ सै, मुंह में बोल कोन्या उसके। हाँ बेटी, या बात तो ठीक सै, मुंह में बोल कोनी। फिर जिसकै ब्याही जागी ना, उसकै तो मुंह में बोल पावेगा। इब तेरा मामा भी उत भी कोनी, गरीबड़ा घर सै, अच्छा घर देखेगा तो न्यू कह बराबरी कोनी होवे, और आप बर कह के ब्याह देगा तो इतनी पढ़ाई क्यों, इसतै तो पहली ब्याह दिया। ए माँ, सारे ढाल की दुनिया सै, जो रुपया देखेगा वो तो थोड़े टाइम खातर हो है, जब खत्म हो जाएगा, हैं? कोई संस्कारां ने देखेगा ना, वो जिंदगी भर काम आओगे माँ। बेटी, एकले संस्कार भी काम कोनी दे, एकले रुपये भी काम कोनी दे। इब न्यू कहा करै धी ध्याणी घरां आवै सै तो आप ये रीति खिंडा द्यां सां। आए माँ, तू तो इसी ढाल बात कर रही है, जणू कोई गरीब होगा तो उसकी बेटी तो घरां ही रहेगी, ब्याही ए ना जावे। मैं तो बेटी न्यू बताऊं सूं तने, भाई अपन मन्ने भी तो उनके घर की सोच है, मेरी रिश्तेदारी कोनी बेटी, मेरा भी पेट सा बड़ा है उन बालकां खातर। वा तो बात ठीक सै, पर मेरे तो न्यू समझ में ना आती। हाँ। कि जब छोरे आला का ब्योंत ठाडा हो, हाँ। और छोरी गरीब घर तै हो, फिर न्यू क्यों आस लाया करें, अगली किमे लेके आवे थारे? अगले के क्याहें की कमी तो होती कोन्या। बेटी, कमी तो कोनी होंदी, नौकरी नहीं लाग रहा उन छोरा, जद कितना ए गरीब घर की छोरी हो चाहे तो भी न्यू कहेंगे क्यां में लाग रहा सै, और लाग्या पाछे वो ओढ़ के करें जानी इसका ब्याह द्यां, पहली के हो ज्या सै। बात तो माँ तेरी भी ठीक सै, छोरी आले भी न्यू ओढ़ का करे जा हैं, अक लाग्या लुग्या बटेऊ चाहिए छोरी खातर। और पहली बात पर ल्याऊं बेटा, तो न्यू सोच तू, संस्कारां जिक्र करां भी, तो अपणा बालक संस्कारी कोनी के? बढ़िया संस्कारां ही बालक सै, इज्जत आला घर सै। जिद वे कोनी देखें गरीब घर आले, भाई थारी बेटी ब्याह द्यां, बढ़िया घर सै। देख माँ। जिद कहूँ मैं पीसा देखे बेबे, पहली दहेज छोरी आला मांगे, न्यू सोच लिए रीना मेरी कहेड़ी बात है। बेटा आला कोनी, बेटा आला तो पाछे सै, पहले अगले नौकरी आला देखे सैं ने, क्यों वो खेती आले कै ब्याह सकै सै? आए माँ, जो सी बात करनी थी मन्ने, हाँ। वे तो तेरी बात सुनकर नहीं सा जी कर रहा मेरा, जणू कहूँ ए ना मैं। के था बेटी, इसी बात कोनी भाई, बात तो बतानी पड़ेगी। इब तू न्यू सोचेगी, हाँ। अक यो म्हारा मनदीप नौकरी लाग गया, जब बहू ने इस तरह की बात आई है। हाँ, ये थारा के, म्हारा के होता है, ये तो अपना ए सै बेटी। तो माँ बात न्यू है, इब मेरे आगे जिकरा इब करया है मेरे मामा ने, अक या मधु ब्याहणी है। अच्छा। और मैं न्यू सोचूं थी माँ, मधु की और मनदीप की जोड़ी एक नंबर की लागेगी। हैं? देख, अच्छा, फिर तो ब्योंत का तो माँ तने बेरा है उनका, और छोरी का भी तने बेरा है। बावली बेटी, झाड़ बोझा बाहर का चक्कर काटे सैं, पां मेरे फूटे हैं, तेरे लतड़े पाटे सैं, सीधी तू न्यू कह दिया रे, भाई मेरी माँ मनदीप की खातर कह सै, आपकी भतीजी आड़े ब्याहणा चाहो सै। बेटी, मेरी बात सुन, ये रिश्ते रास्ते हैं, माणसां का काम हो सै। मैं हाँ भर ल्यूँ, तू तेरी माँ ने कह दे, तो तड़कै पे फजीती हो जावें दोनों। फिर बाबू आगे जिक्र करूंगी, और फिर इब्बे तो लग गया ऐसे के तगाजा सै बावली बनी है। कोई ना माँ, तू देख लिए बात करके। हाँ, तेरा खामखा 1500 रुपये लगवा दिए। किसी फिल्म थी वा, मेरे तो कितनी बढ़िया फिल्म थी। मेरे तो किमे पल्ले कोनी पड़ी। फिर थारे पल्ले ना पड़ा, न्यू कहो, मेरे तो पल्ले पड़े था। तो घर ने एलईडी लाग ना रही है, उसमें देख लेंदी। ठीक सै, तमने तो यही बात आओ है, रुपये लागे ना जब जी दुखी पा रहा है। तो रुपये न्यू कोनी कमाए जांदे, बड़ी मेहनत के रुपये हैं। तो फिर रुपये कमाओ तो बरतांगे जब भी तो न्यू होगा कि हाँ भाई रुपये कमाण लाग रहे हैं। तो बेफालतू की बात हम बरतेगी के, न्यू बता दे तू। तो बेफालतू की बात क्यों होया करे? 1000 रुपया 1 किलो घी आ और एक महीना चल लो। ठीक सै, तमने तो यही बात आवे है, बेरा ना किसा एक दिमाग है थारा। दिमाग मेरा सही है। रुपये किस खातर कमाओ? मेरे खातर कमाते होगे। तने ओढ़ण पहरण ना मिलता, खाण पीण ना मिलता। तो फिर क्या होगा? तो एक ही दिन तो घूम के आए हाँ। अरे फिल्म देखण ना नाटूं मैं तो बुआ, खा लेंदी किमे इस तो। पहली बार फिल्म दिखा के लाए हो, न्यू कोन तुम रोज की रोज मन्ने फिल्म दिखा के ले आओ हो। रोज की रोज भी देख ले, मैं जाऊं कोनी फिर। वो तो शुक्र है बाजार में ना लेगी ना, तो ओड़े अटैक आ जाता रहे कि बाजार में भी खर्चा करवा दिया। जमींदार आदमी हाँ भी, फालतू फंडां में किमे ना धरया। जिंदगी के शौक पूरे करने फालतू फंड होवे हैं के? अरे वा बात कोन कहंदा मैं, बेकाम का खर्चा तो बेकाम का हुंदा होगा। 1000 रुपये लागे हैं, जब जी दुखी पा रहा है, कह दूं मेरे बाबू ने गेर देगा थारे खाता में रुपये। ओहो, तेरा बाबू लैंडलॉर्ड कोनी सा? लैंडलॉर्ड है मेरा बाबू, मेरे बाबू तै कहने कोई जरूरत ना हर। ये पूरा गली में तमाशा करे। पर तमाशा तुम दिखा रहे हो। तो आराम तै बोल सके सै। आराम तै बोल सके है। पहले तो कोन बोली तू, फिल्म देखनी थी जी, तो बड़ा प्यार तै चाल चाल। मेरा दिमाग मत ना खराब पकड़ करो इसने। क्यों पकड़ूं? मैं ना पकड़ती। मैं इसने साले ने बैग में बगा के मारूंगा। पकड़ ले, शर्म कोनी आंदी, आँखां ना काढे। जमींदारां की गेल्यां भी राम कसूते ढाल पड़ ले है। बता, कितनी तो खूब बात होगी। के करण लाग रही बेबे? ए प्रीति, के करूँ थी बेबे, देखिए, हैं, यो राम गेल्यां पड़ ले है, सारी तूड़ी भीज गई। इबे खेत में तै आड़ै सुखाण ती गेरी है, फेर इन्हें ठा कै नै भीतर कमरा में गेरांगे। देखिए कितनी तुम्मत होगी बेफालतू में। और आए, सूट तो बहुत सुथरा पहरया आज तने, किधर जा रही थी के? हाँ, फिल्म देखण जा रही थी, ब्याणी। फिल्म देखां आई ब्याणी? और? क्यों, थारा टीवी टावी ना चलता? टीवी में और उसमें तो घणा ही फर्क हो जाए। थिएटर में देख के आए हाँ, और गेल पॉपकॉर्न खा के आए। अच्छा, सिनेमा हॉल में गई थी? और? तो बैरण न्यू कहना, आए, मैं तो ना सिनेमा हॉल का आगे आगे टपी टपी सूं, कदे भीतर जाकर नहीं देखा। किसा को है बेबे? घणा ही बड़ा टीवी हो है। बहुत बड़ा टीवी हो है, नू लागे जणू कि अपने स्यामी चाल रहा सब किमे। अच्छा, वे नू डिशम डिशम करते कती आंख्यां आगे दिखेंगे। तू डिशम डिशम की बात करे है, ओड़े तो नू लागे जणू कि सब किमे रियल होण लाग रहा है। ए बेबे, ब्याह तै पहले तो बाप अर भाई ने कदे फिल्म देखण दी ना। हैं, कॉलेज कालेज में तो मैं गई कोन्या, थोड़ी ये पढ़ रही हूँ। ये कॉलेज आली छोरी तो जाकर ना कॉलेज के बहाने देख आवें फिल्म फिल्म। मन्ने कड़े बारी थी, ब्याह पाछे सोची थी, तो तेरा जेठ ही सा मिल गया। जे किते बाहर जाने का नाम भी ले दूँ ना, तो वो वोल्टेज के झटके नहीं लाग्या करें, न्यू लाग गए इसका तो। इन्हें तो खेत, खेत तै घर और घर तै खेत, दूसरी चीज कोना दिखती बेबे। ए, तन तो फिर जिंदगी जिए कोनी, है ना? कड़े जिए, काटन लाग रही हूँ, हैं? ये क्यूकर कटेगी, देखिए तूड़ी कड़े तक कटती पड़ी है सारी। वो ले जागन हाथ मारा उसका मैं। तेरी सारी उम्र तो नू ही लिकड़ जाएगी, कदे तूड़ी सुखाण में, कदे गोबर सुखाण में। नू क्यूकर लिकड़ जाई बेबे, जाकर न लड़ूंगी। जब भी फसल काट ल्याया, हैं, तूड़ी घर ती ठा ल्याए, तो इब दिखा लिया, फसल के रुपये भी आ लिए होंगे इतनी तो। खर्चा मोटा हो है, नू ही कोन जाया जांदा। 5-7 हजार रुपये लागे म्हारे 2-4 घंटा, ये बता। अरे बैरण, 5-7 हजार क्यां में लागे? और खाया पिया है, मूवी देख के आए, हांड फिर के आए हैं, नू ही थोड़ी है। ना बेबे, फेर कोन जावां हम। बता, तू तो 1 घंटे भीतर 5-7 हजार का खो कर आई। बैरण, 5-7 हजार रुपया में के के काम ना हो जावे, खल की बोरी आ जावे, हैं, बढ़िया सूट सिम ज्या, बढ़िया खाण पीण ना आ जावे। ओहो, रह गई ना गवार की गवार, घुमा फिरा के बात कही। के करेगी इतने रुपया का, नू बता, मरना तो है, जिंदगी तो जी ले कम तै कम है। तो फेर नू थोड़ी होया करे, अक माणस अपने अपने बारे में सोचे, रुपया ना जोड़ांगे, कल ना मेरे बालकां का काम आओगा, हैं, कल ना हारी बीमारी मेरे सासू ससुरा में हो जा, उनका काम आओगा, कल ना मन मेरे किमे दिक्कत हो जा, तो रुपया जोड़ा और बहुत बढ़िया हो बेबे, नू खे खराब तो कोए हो कर दे। खराब के करना है? क्यों? एंजॉय कर। हाँ, किसा एंजॉय, मैं तो एंजॉय ना, खेती ट्रैक्टर पे बैठा के ले जा ना, मेरा तो उस समय एंजॉय हो जा है। इब देवर ब्याहणा कल ना, हमने बता के खर्चा कोन लागेगा। ए, ठीक सै, तेरी बात कदे ना मार डाल, तन्ने कितनी समझा लूं, तेरा समझ ना आवे। वो ढंग सर की बात हो ना समझाण की, तो समझाया कर, बता। अरे बाकी जाके देखिए, मजा आओगा मूवी देखण में। अच्छा। चलेगी फिल्म देखण? ना बेबे, 5-7 हजार तो को फूके जाने, 500-400 की बात हो तो अलग ही बात थी। बता, लुगाई कती ना सोचती घर बार के बारे में, हैं? जब वो तो बरकत कोनी इनके काम में, फली फुड़े जा है, रोज के महंगे महंगे सूट और किते सिनेमा हॉल में फिल्म। भगवान, अपने बस के तो कोनी ये चोचलेबाजी करने, आपां तो नोए कमा खा लेंगे। सो गए के? सो गया के, नींद आ गई थी। अशोक की बात कहा था तुमने? ना, मेरे तै कोई झगड़ा कोन करया। कोन करया? ना। अरे क्या बात है? रीना कह थी मनदीप के रिश्ते खातर, बोले मेरी माँ का और मेरी मामी का फोन आया था, उसका मामा वाली छोरी कोनी, उसकी वो के हो, प्रीतम नाम सै के? हाँ। उसकी छोरी है, बोले मधु, हूँ तो देख्योड़ी जा अपनी। न्यारी सुथरी छोरी सै, और बोले न्यू कहती, बोले मनदीप का रिश्ता करवा दिया। अरे बावली, धन घड़ी धन भाग, तो बहुत बढ़िया, अपनी तो किस्मत जाग होगी, बढ़िया बालक आ जा है। देख किस तरह बोल रहा है, अड़े बैठे ने बेरा लग गया कि बढ़िया आ जाएगी, घटिया बढ़िया ही बेरा पाट्या करे है। अरे दूसरी बात, छोरा नौकरी लाग रहा है, डोबना कोन छोरा। नौकरी बावली देश लागे सै, तेरला कोई न्यारा लाग रहा है इसके? देख किसी बात करे सै, बावला ना हो तू, हाँ ना भर लिए, मैं तो न्यू कहूँ सूं, कोई गाड़ी देणी आ जाए बावला, अच्छा धन देंगे। छोरा नौकरी लाग गया, के वही थोड़ा ही पावै सै। लोग तपड़िए हंडे सैं तो दे। कौन कोई इसी आ जाएगी, मुश्किल लेणे के देणे पड़ जाएंगे तन्नै। आई समझ में? देख के घर उजड़दे देखै सै तू। तू आगे घणा सह दे ना बणे, तन्नै पार्टी का के बेरा, वा बढ़िया घर बसा देगी। गरीब घर की, गरीब घर की करके उरै ले आइए, लत्ते कपड़े भी मैं पहराऊंगी इसनै। अर बाय बस जांदी हाण न्यू कहेगी, मेरे भाइयां के जोड़े दे, फलाण दे, धकड़ दे। मैं न्यू कहूँ सूं नाट जी, अलग देसी। अपणा सब क्या है कि ठाठ सै। आई समझ में? रीना की बढ़िया सै। तो रीना बरगी वा पाओगी। रीना ही के उठ करोगे? के बेरा वा रीना बरगी सै अक ना सै? अरे बावली, रीना के मामा की छोरी सै वा, अर क्यों बावली हो रही सै? देख ले स्याणा, तेरै समझ में आवै सै तो। मैं तो न्यू सोचूं थी, बड़े अच्छे घर में ब्याह जा तो ठीक सै, या तो खांदा पींदा घर की सै रीना, और क्या घाटा सै? बस और मेरा घणा है लोभ कोनी, बस यो ही सै। घणा धन का लोभ ना करै, लोभ अच्छा कोनी हो, समझ्या कर कोई बात ना। ये समझण ना, मैं के थारे तै ऊपर थोड़ी सूं, फिर मैं तो इशारा दूं तमनै, मेरी बात पकड़ो तो, ना पकड़ो तो तमनै करनी सै अगली। आपां नै धन की जरूरत कोनी, बाळक का बढ़िया जोड़ मिल जा बस। जोड़ ना, सुथरी तो घणी सै, उसकी माँ भी घणी सुथरी है, बाप भी सुथरा है, सारा परिवार। सुणै कान तो मैं कहंदी कोनी भाई जोड़ी कोनी, जोड़ी तो सुथरी जचैगी, फिर माड़ा गरीबी आला न्यू सोचूं मैं तो। और अशोक तै बतला ले, के कहै वो? मैं के बतला ल्यूं अशोक तै? क्यों? अच्छा, इसका मतलब मेरा छोरा अटक रहा है, इसकी तो तीसरी बात करै सै। अटक रहा कोनी भाई, न्यू रिश्तेदारी में काम बणै सै, कर लिया कि नहीं, बताओ, पूछणा में किमे आट कोनी हो। रीना नै ठावणी ठाई सै, अर मैं मुंह में जिक्र कर लूँ कोनी। करेंगे तो ठीक सै, ना करेंगे तो ठीक सै। मैं को हाँ में ना को ना में ना, तड़कै ना न्यू कहियो मैं या नाटगी, अर ब्याह ल्याओगे तो न्यू ना कहियो उन कही थी। मन्नै बेरा है, आखिरी में सर ठेकरा मेरे फूटणा है। तो जै अशोक नै नहीं कहती, रीना नै कह दिया कि भाई वो कह देगी इसनै। तो रीना तो कहे थी, तू कर रहा है। अशोक ताई। बावला ना हो, ये मैं तन्नै बताण आगी। रीना आपका आदमी नै कोनी बतावै के? तू के बेरा, तो अशोक नै जिक्र तो कोनी करया कोई बात का। तो जम्मा डल्लफ रह गया मेरे विचार में। बूढ़ा बार ठसकता जा सै। उन्हें घर के सारे भांडे के बेरा खो राखे के। ये टेंट वाली प्लेट कड़े तै ठा ल्याई? टेंट वाली प्लेट की बात ना थी, तू चावलां नै नाट गया, ना तो इसमें चावल घलने, अच्छा। इसमें कढ़ी घल जा रे, ठीक सै। चावलां नै बटेऊ रहा हूँ मैं। तो चावल भी बणा राखे थे मन्नै, बटेऊ रहा हूँ मैं, थोड़ा माथा बोला है कोनी। तो जी खाता है कोनी मैं चावल कदे। हाँ तो ठीक सै, फिर के हो गया, गलती तै घलगी, पाछै ध्यान आए, चावल तो खावै कोन्या। फिर क्यों भूंडा बणा रही है? मैं न्यू कहूँ, यो सारी हाण ना खेत खेत नै ना देख्या कर, तेरै कोई ब्याही भी आ रही है, उसके बारे में भी सोच लिया कर। ले, स्कैन कर दी और बता, देख ली। अब वा बात कोनी। देख, आज ना वा सोनू वाली बहू ना, हाँ। फिल्म देख के आई थी बड्डे पर्दे पे, तो ना खाण पीण की उड़ै टाल मार देंगे, फिल्म देख आवांगे। उन्नै तो खाण पीण के घणे लटोटर करे हैं, घणे रुपये गेर आई वे तै। यो टीवी है ना, देख, यो टीवी कोड बड़ा है। इसे तो इसमें नाचे हैं, इसे उठै नाचे हैं। वा न्यू कहै, कती न्यू आंख्यां के आगै दिखै सब किमे। हाँ। सारी ये तो न्यू कती, कती इसी लागै जो तेरी आंख्यां आगै होण लग रहा है सब किमे। बेफजूल का खर्चा अच्छा कोनी होता। आई ध्यान, उठै 1000-1200 रुपये लगा के आओगी, 1000-1200 रुपया बढ़िया सूट ले आओगी, कम से कम भी 10 दिन पहरेगी। या बात तो मन्नै उसतै भी कही थी, पर न्यू बोली, जिंदगी भी जीनी चाहिए इंसान नै, सारी हाण काम काम नहीं देखणा चाहिए। ये वो उठै फिल्म देख आई, उठै तो सांस घलवा ले फालतू। सांस तो ना घलवा ल्याई, पर देख, बताण खातर कितनी बात होगी उसके धोरै, हैं? अक भाई, हम फिल्म देख के आए, हमने फलाणी चीज खाई, धिकड़ी चीज खाई, हैं? अर चल, फिल्म का तो जोटा मरवा दिए ना तो छोड़। एक और काम की बात करनी थी मन्नै तेरे तै। के? वो ना मेरे मामी तै बात हुई थी और मेरे मामा तै भी। अच्छा। वो म्हारा मधु ब्याहण की हो रही है, मेरे मामा वाली छोरी। फिर देख, ये दो दो बहुआं नै मैं किस तरह रखूंगा? डट जा, एक नै थाम ले तू, दो दो बहू है। वो किसका जिक्र कर रही है? किसका जिक्र? तेरे भाई का जिक्र करूं मैं। मनदीप खातर है? हाँ। हाँ, मैं इब लाग्या सही। माँ तै बात करी थी मन्नै। माँ की विचारधारा मन्नै अजीब सी लगी। माँ का मानना यो है, अगर कोई छोरा नौकरी लाग रहा है, तो बड्डे परिवार तै कोई बहू आवै ना, जो धन धुन लेकर आवै, तो ही ठीक हो सै। समझ गया माँ के विचार। ये चाहे वैसा मत बतावै, माँ नै अर बाबू नै मनाणा मेरा काम सै। हाँ, मैं यही बात कहूँ थी, देख, के बेरा दूसरी कोई कित तै आवेगी, क्यूकर की आवेगी, खुंड बाज जा कल नै, हैं, दोनों भाइयां नै न्यारे कर दे, मन मानै मेरे गेला बैर कसी बरत ले, ये तो मेरी बाहण सै, हैं, देखी भाली हूँ सै, म्हारे दोनों के बढ़िया ढाल विचार मिलेंगे, बढ़िया ढाल ढूंढ नै बसावांगे थारे नै, दाऊ कमावांगे। अरे समझी कोनी, एक निशाना दो तीर है। ठीक है, अर आड़ै कम से कम मन्नै जीजा जीजा करेगी। हाँ। जेठ कोनी कहेगी। हाँ, यो टंटा भी मिटेगा। पल्ला पल्ला करना, यो मन्नै माड़ा ए काम लागे है। चोखा, ठीक सै ये बात तो तेरी, माड़ा काम लाग्गै है, तू यो बात सरै घलवा दे नै, उनका भी ऊपर तै यो बोझ सा उतर जागा। वे न्यू सोचैं हैं, कड़े छोरी नै ब्याहवांगे, खामखां ही दान दहेज घणा देणा पड़ेगा। एक बात सुन ले स्याणी। हाँ। इस घर में मैं कमाया हूँ, अर मेरी मान्नै सै घर में, मनदीप मेरी मानदा रे, बाबू मेरी मान्नै, माँ मेरी मान्नै। मनदीप तो मान जाएगा, मनदीप अर मधु तो मन्नै कई बार ना हंसदे बोलते देखे हैं, दोनों की जोड़ी भी एक नंबर की लागै है। अर मनदीप एक बार भी ना नाटै, बस माँ अर बाबू नै राजी कर दे। गुड़गम सा, मनदीप आड़ै ताईं बूझ रहा है। वा बात कोनी होंदी, सालियां गेल्यां मजाक करे लिया करै, उसकी के साली ना लगदी? साली पहली मेरी सै। हाँ, तो फिर उसकी भी लागै है किमे ना किमे तो वो। एक बात है भाई। रोटी खांदा खांदा बात कर, न्यू रुकै ना बीच में। खांदा खांदा के बात करूं, तू तो यार अरमानां पर का पाणी फेर दी चाल रहा है। क्या तो है? और? तू ल्याण की सोच रहा है? एक बार तो जी राजी होया गया था। और ल्याऊं के रोटी? हाँ, मैं तो लुक जा, लस्सी लिया। अरे तन्नै ना, सुन, रात नै फिल्म दिखा के ल्याऊंगा आज। ना, रात नै तो को जाऊं ना मैं तो। 2 बजे वाला शो देख आवांगे। पूरी ना तोड़ राखी हूँ मैं तो आज, अपणा तो ब्योंत नहीं। लस्सी ले आऊं तेरे ती। अरे। टाइम कोनी, वो मिल ज्या ना तो गेट लाग ज्या उरै। अरे के कर रहा सै प्रीतम? अरे किमे कर रहा ना, रोटड़ी खाण खातर घर नै जा था। मैं तो बोल रहा था, के कर रहा था बेरा ना। अरे मिस्त्री कोनी ठहरया, वो अपणे कोनी के सत्यनारायण है। हाँ। उस ताईं कह राखी है, वो ठाली है कोनी, गेट लगवा दूं रियो। ठीक सै, बहुत बढ़िया। फिर मैं न्यू कहूं था। न्यू कहा करूं, बारणा आगे छड़ा अच्छा कोनी होंदा। मैं न्यू कहूं था, छोरे नै कहिए, बाह होगा जमीन नै, बाड़ी बोवाए। फिर एक बात बता, मन्नै कहण लाग रह्या ट्रैक्टर घर नै खाली खड़्या है, छोरे नै कह दे ले जा ट्रैक्टर। ना भाई, छोरे नै भेज दिए, वारी से मेरी करया होगा बहाना। एक बात शर्म थोड़ा, या मेर तेर तेरी आज ताईं कोनी गई है। अरे उस छोरे में, उस छोरे में के फर्क है? वो तेरला छोरा है ना अशोक, वो जाके बहान करया होगा, बुआई मैं कर दूंगा। ना प्रीतम, या तेरा मेरी कोनी, म्हारा छोरा नै तो ट्रैक्टर चलाणा आवै है, अर या चाहिए हो हाथ तळै की, समझण की कोशिश करे। एक बात बताऊं, इसे कुशन मैं भी ट्रैक्टर कोनी दिया करूं। उस छोरे पै मन्नै भरोसा है, मन्नै देख्या है बाहुंदा, जिद मन्नै तेरे ताईं कही है, नहीं तो मैं क्या अंतर करूं। अच्छा, और बात सब छोड़, ब्याह वाला काम ठीक ठाक सुलट गया? बहुत बढ़िया। चलो, बड़ी भारी खुशी हुई। एक बात शर्म पड़े, मैं करवाऊं था ना, उड़ै तो तन्नै हाँ कोनी भरी, हैं? आरी उठै ब्याह ले आया। अरे नौकरी लाग रहा था, अर ठाडा ब्योंत था उनका, गाड्डी दी रो। भाई प्रीतम, म्हारे बाळक बढ़िया आगे, लेण देण के भूखे कोनी, अर छोरा नौकरी लाग रहा सै, जब गाड्डी की जरूरत होगी ना, तो लिया होगा। रामफल भाई, लेण देण का कोई भूखा कोनी होंदा, लेकिन हर माँ बाप अपणे बाळक खातर करै है। करा अच्छा प्रीतम, लेकिन रिश्तेदारी में काम था, बहुत बढ़िया काम था, हमनै गरीब चाहिए थे, म्हारे तो रिंदा सै भरे घर की। हाँ, तो दोनों भरे घर की हो जा, चलो ले, बढ़िया है, संजोग की बात है, इसमें कोई इमरस कोनी है। न्यू कहा करें, 100 देखे, एक परखे। अरे भाई प्रीतम, पल्ला पकड़ रखा था, आप ही करा भी के गए उसमें। हाँ, संस्कार की बात हो है, बता दी। संस्कारवान बाळक होणा चाहिए, ठीक। चला। बढ़िया खानदानी बाळक हो ना, तो साख बणे है। मैं तो उरै तेरे धोरै आया था, मैं चल उड़ै पाऊंगा नोरो मैं। ठीक सै, मैं फेर कहूँ, छोरे नै घाल दी, ले जाएगा ट्रैक्टर अर रगड़िया होगा उन 2 किल्ला। चलो ठीक सै भाई। ठीक सै। जो तेरी सलाह। सलाह के हो थी, इब्बी भी सलाह मेरी ए है। भाई, मन्नत नु घर ताईं सौंप रख्या, तू ट्रैक्टर की बात करे है। चलावणा घाट आओ उसने। तो मैं जाऊंगा ड्यूटी पे, फिर बता दूं तड़कै नू का, तन्नै बताई भी कोनी। बस इतनी छुट्टी मिली थी? और? तो घूमण भी तो चलना था आपां नै। घूमण घामण के अपणे रिवाज कोनी। क्यों, रिवाज क्यां तै कोनी? सब दिन बेरा गाम गुआंढ का काम है, थोड़ा सुथरा कोनी लाग्गै। अर अपणे घर में पहले कदे कोई कोनी गया, तो माँ बाप नू सोचेंगे, के फंड है यो? फंड के हो था, नया नया ब्याह होया है, घूमण तो सब जाया करें, आपां भी चालांगे। फिर एक काम करांगे, मामा कै चाल पड़ांगे। माँ बात बोल क्या होगी ना, जब तू गेल चली जाएगी। तू बावळा हो रहा है के? मैं मेरे एकले के जाण की बात ना कर रही, दोनुआं की बात कर रही हूँ। अर मामा कै भी जावांगे तो जोड़े ते जावांगे, तू ड्यूटी पर चला जाएगा, मैं एकली के करूंगी जाके? एकली थोड़ी जागी, माँ जाण लाग रही, बाबू जाण लाग रहा। तो उनके गैल मैं के करूंगी? मन्नै तो थारे गैल जाणा है। अगर थारे पे माँ बाबू तै बात नहीं करी जाती तो मैं कर लूंगी। हाँ ना, बाबू थोड़ा चोला है, बाबू आगे कोई बात ना करनी। अगली छुट्टियां में देखांगे। अगली छुट्टी के बेरा कद पड़ेंगी? इतना बाट देखी जाऊंगी मैं? अरे मैं है ना, कुछ कोई बहाना बनाऊंगा, जब लेके चलूंगा, नू सीधा सीधा कहूंगा ना, तो बाबू छो में होगा, कित्ते कोनी जाण देगा। तो बहाना ही बना लो, कर लो बातचीत उनते। इब तो तड़कै ड्यूटी पे जाणा हमने। अच्छी बात कोनी है। इब खड़े कुछ भी कोनी हो सके स्याणी, थोड़ा समझण की कोशिश करया कर। अर वो भी है ना, पूरी बंधी फैमिली है अपणी, वो झूठ बोलांगे, तड़कै पकड़े जावांगे तो न्यू हो जाएगी, ये तो झूठे हैं। तो सच बोल दो, मैं कोई गलत काम करण की ना कहंदी। तू गलत कित कोनी कहंदी, आज तो ये देख, तेरी बेबे पहले इस घर में ब्याही आ रही है ना, वा कित्ते भी कोनी गई। तो उस तै मन्ने के लेणा देणा है, वा गई अक नहीं गई, मैं तो मेरी बात कर रही हूँ। चलो ठीक सै, देखांगे, सोचांगे, मैं आप बात करूँगा, देखां, ठीक सै। ठीक है। हाँ। ले माँ पाणी तो। बहुत स्याणी है तू तो। न्यू कहूँ थी, हाँ। इब तड़के खातर तो वो नाश्ते में मन्ने सारां ती आलू के परांठे बणा दिए। हाँ। मेरा बाबू तो खावै कोन्या, इब उसती के बणाऊँ? बेबे, म्हारी दो रोटड़ी है ना, थोड़ा बेसन मिला के ऊं सूखी पो दिया कर। तू भी कोन खावै? ना, सेध है मन्ने तो आप। माँ। रोड़े करना जाए। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ थी, थारे बेटे ने समझाओ ने, वो ड्यूटी पर जाण की कहवै है, अर मैं न्यू कहूँ हूँ, बाहर घूमण चालांगे किते। तो ड्यूटी पर तो जावेगा मधु, महीना सारा हो गया ना छुट्टी ले ने। हाँ बेटी। हाँ, तो अब तो 10 दिन की और ले लेगा बेबे। सरकारी नौकरी हो चाहे प्राइवेट कोनी, समझी ना? और फिर घूम के कड़ै आओगी? बाहर जावांगे किते। खामखा ही खर्चा होगा, हैं, घुमाण नै तन्नै अड़ै। माम्या कै नहीं जागी माँ, बात मोड़न ती, तू जब ले जिए नहीं ना। हाँ, उड़ै मेरे मामी। सारे बावले हो रहे हो के? बावले। मैं दोनों की बात कर रही हूँ, मैं एकली जाण की ना कहंदी। मामे कै कौन घूम के आया करे, छोटे बालक कोनी हम। मेरी सुण, तू खूब बड्डी सै, अर ज्यादा मेरे तै बड्डी बणन की कोशिश ना करे। बहू या भी आई थी अर बहू मैं भी आई थी, हम तो कदे घूम के आई नहीं बेबे। तो मैं गलत काम करण की ना कहती माँ, वो टेम और था थारला, इब टेम बदल गया, उसके हिसाब तै भी कर लो एक आधा काम। हाय, तन्नै तो वा कर राखी सै, लेण देण नै खख नहीं, बिक्री वाह वाह, ऊंची दुकान फीका पकवान, किमे ले आई थी के तेरे बाप कै तै? अक उरे खड्डे खोदेगी ना पीस्यां के। माँ, लेण देण के के ताने मारै है तू? ब्याही आड़ै आ रही हूँ तो खड्डे भी आड़े खोदूंगी, अक और किसे कै जाऊंगी खर्चे करवाण में? ओहो मधु, फिर थोड़ी लिमिट तै बात कर ले। लिमिट तै माँ बात करे है। तो माँ, तरीका तेरा भी गलत था, लेण देण वाली बात बीच में नहीं आनी चाहिए थी, दूसरी ढाल समझा ले। ब्याह तै पहला सारी खोल हो ली थी। खोल हो ली थी ने, तो मेरी भी सुण ले कान खोल के, इतनी जोर लाण की जरूरत कोनी सै। छोरा नौकरी जा रहा है सरकारी, तेरे बाप ने गाड़ी भी देनी थी। माँ, तू घूमण खातर है। तो बात का बतंगड़ क्यां तै बनाण लाग रही है? छोड़ ना तू ये बात ने, समझा दूंगी मैंने। थारे धरती माँ टिक रह के मेरे बाप पर गाड़ी लोगे थम, जब चलाओगे। के बात है, बेटी जामी थी ने, तो न्यू कहा करे कि मैं दिया भी करे, तेरी जो तो बतेरा दे दिया। तो दे दिया ना, तो घूमण दे करता। मैं तो देखूंगी जो भी करना होगा मन्ने, और जाऊंगी घूमण, देखूंगी कौन जाण तै रोकेगा मन्ने। बावड़ी हो रही सै। हाय, नौकरी छूट जाएगी, के खाई डले? क्यों छूट जाएगी नौकरी? हाँ, तो घूमे ही तो नौकरी छूटेगी, ड्यूटी में ना जाएगा तो। ओहो माँ, फिर मनदीप अर इसकी आपस की बात सै, वो कर लेगा बात इससे, तू छोड़, तू क्यों बीच में पड़े बेबे? फिर मन्ने बुझे क्यों सै? वो जब जाण के हामी भरता हो ना, तो उससे बात कर ले। वो तो भर लेगा, ये भर देंगे तो। हाँ। ए, मैं तो कोनी कहूँ। जै तेरा बेटा तन्ने तेरे पल्लू कै बांध कर राखणा था, तो प्रथा क्यां तै रचावै थी उसका, नू बता दे मन्ने एक बार। ए, मेरी तो कोनी चाली। मेरी तो कोनी चाली। यो भी तन्ने बहुआं ने राखना सीख ले, कुकर राखी जाया करे। आंधी होगी शुरू। मेहंदी कोनी उतरी मेरे हाथां की, तू देण लागी ताने। हाँ, तू लाग रही रे, तेरे बरगी सासू आया करे। मन्ने भी देख लो, मैं भी बीच में खड़ी हूँ, मेरी क्यों नीची न्याड़ करवाण लाग रही है? बड़ी बड़ी बात मार के तन्ने इस घर में लेके आई थी मैं। न्यू बोली मेरे मामा की इसी सुधी है, मुंह में जबान ने कोनी। तो फिर तू इन तै भी तो बता, और मेरे बाप का किसा ब्योंत सै, तन्ने कोनी खोल करी। कह रखी थी, पर माँ ये देण लेण वाली बात गलत करी है तन्ने। मेरी सुन, तू न्यू कती मुंह में जबान कोनी, इसका तो एक हाथ की जीभ तो इसे बुरी लगी। थमने लगवाई है। क्यों? तै आराम तै न्यू भी कह सकते नहीं, हाय माँ, हम घूम आवां के। आराम तै ही बोल सकते। अरे देख, मेरी पिलसण आवै सै। आराम तै कही थी, मन्ने तो आता है, पर तेरे कोनी सुहाण। तेरे ससुरे की पिलसण आवै सै, 6000 रुपये मैं दे दूं और तन्ने। और हांडिया बाहर किते जाती उड़े। हाँ, तो मैं तो इब चली जाऊंगी। ये तो कोन दूं। माँ, कोन दूं पीसे माँ। मत दिए माँ, फिर कोई बात कोना। हाँ, ये तू तो न्यू कती सुधी सै, सुधी सै। अब मन्नू तो कदे बोलते कोन सुनी थी मन्ने। ये देख ले तू। आज जब बेरा ना क्यूकर रंग रूप बदल रहा था इसका। मन्ने भी बेरा सै बावड़ी जी, देत कहा गरीब का घर का टाबर धापेड़ घर में चल जाए है ना, तो खान को खान दे, वो अपने सेती बनेगी। अच्छा। और? ना माँ, मैं समझा दूंगी, कोई बात समझा इसने, मेरे सेती फिर नहीं बोल जाए श्यामी, मैं तेरे ससुर ने बता दूंगी ना, तो ठीक रहने क्या ना माँ, छोटी बात के राड बना। बताऊं बेटी तन्ने कौन सा? हाँ, ठीक सै। हाँ, और समझा इसने। हाँ। बता। मैं बनाऊँ रोटी, हाँ? बाबू कोना, मैं हूँ। अच्छा। आओ, माड़ी मोटी शर्म तो ना है। मन्ने को कालजा पेट में आ गया था। ना, मन्ने के समझ में कोनी आंती। क्यों गया? हैं? तूने सोचा क्या आज जब पकड़ा है तू मन्ने? तेरे मुंह में तो छड़ांद मारया करती ना, जब मैं समझ जाया करती, मैं हुक्का पी के ना आ रहा है, मूत पी के ना आ रहा है आज। अरे तो, अरे मैं दारू कद पी है यार, हुक्का पिया है। ओ, मन्ने अब्बल टेस्ट का बेरा है, हुक्का की बांस है, दारू की बांस है। न्यू बता दे, क्यां तै लाल पीली हो रही है, के सौदा है? ठीक हो रही हूँ लाल पीली। तू कित जा रहा था? इब 1 घंटे ती महाभारत छिड़ी है घर में। पड़ोसियां का धरण जा रहा था, अर धर के ले आया, मैं सोची इतने में बाबू आ जाएगा। मारन चेहरे घूंट खैंच खैंच के, ले पीवेगी के? आणा तो चाहिए बाबू। हैं? हाँ, गोडियां नीचे ले रहा था ना, जब बेरा लग गया। पहले थोड़ा काला है, हैं? ए, भीतरला भी काला करन लग रहा तू, पी पी के ना होका। कोई दिक्कत नहीं। हैं? आधा धुआं मुंह पै चेपै, आधा तेरा भीतर फेफड़े पै चेपै हो। फिर तेरा तो कोन्या चिपदा किते। चिपता बटेऊ तो मेरा एक वास है। ठीक है। गाम में ले जांदा ही भूंडा लागे तू। एक बात बताऊं के, छैल छोरा, ठीक, तेरी बैठक में बैठूं जाके। अरे तन्ने कोन्या बेरा, तन्ने नहीं बेरा छैल किसा होया करे, तू जाण दे। रहण दे, तेरी काकियां की लाइन ला जा, बटेऊ आ रहा है, बटेऊ आ रहा है। मजबूरी है मेरी काकियां की तो। क्यों? लाणी पड़े लाइन, मान देणी पड़े तेरे ती। हो गया बटेऊ तू। ना। पर नू ना कहंदे छैल बटेऊ, नू कहें सारी छोरियां में सब तै भूंडा बटेऊ रीना का। एक बात बताऊं के, अंजना भी घणी सुथरी थी, फिर पवन भूप जमा काला था। मैं नू कहूँ, तू अंजना ना, हरीश ना, पवन ना जाण दे, हाँ। घर की कहाणी ना देख ले, हैं? मन्ने यो प्रथा करवाया तो न्यू था, हैं? मेरे मामा का गरीब ब्योंत सै और ठीक छोरी सै, सूत आ जाएगी। या कहाणी तो मन्ने बिगड़दी दिखै है। ईब के हो गया भाई? बात तो किम्मे भी कोनी थी, पर होंदी होंदी घणी बड्डी बणा दी वा। होंदी होंदी बड्डी बणा दी, इसी बात थी के वा रेल थी? थी तो बातें, रेल तो कोना थी, अर वा बात न्यू थी। वा मधु नू कहंदी होगी मनदीप तै, मैं किते घूमण जांगी। ब्याह पाछे ये लो टोट रहे चाल रहे हैं। अरे होया ए करया करे ये तो। मनदीप नाट गया होगा। मनदीप भी असली है, हैं? अरे ये भी चाल रहा है यो, मन्ने बेरा है सिस्टम है। वे 5-7 दिन किते बाहर जाया करे हैं। अरे तेरी मेरी टेम में तो कोन था, कम से कम ये था ना। और फिर सरकारी नौकरी लाग या बात कहनी जरूरी थी ना, तेरे मेरे टाइम में कोन था, कदे गाहक हो जाए या ना। तू मेरी बातां तो छोड़, तन्ने मैं पाछे देखूंगी, अगली सुन मेरी। मनदीप नाट गया, वा आई माँ धोरै। अच्छा। ठीक सै, माँ भी नाट गई और माँ ने उलाहने दे दिए। हाँ। के लेके आ री है इसा बाप के घर तै तू, म्हारा ही खर्चा लवाण की बात करण लाग रही। मैं तो कोन्या जाण दूं घूमण ताईं। वा बात बढ़दी बढ़दी इतनी बढ़ गई, अक मधु माँ के स्यामी घणी तेज आवाज में बोल पड़ी। देख तेरी की रे। अरे मधु ने भी सोचना चाहिए था, जो काम लिमिट बन जाए ना, उसमें छो में नहीं आना चाहिए। मैं तो कांध खोद बिचाळै आगी थी, ये माँ कानी बोलूं तो मर, मधु कानी बोलूं तो मर। मुश्किल तै पैंडा छुटवा के वा नू ना बाड़ी, माँ सीळा पाणी प्या के ने शांत करी, जब जाके ने बात का निपटारा करया है। मैं न्यू कहूँ लुगाई, कितने दिन सीळा पाणी प्याओगी तू? तू एक काम कर, ये बात ना मन्ने बेरा क्यूकर खत्म हो सकै है। तू मनदीप ने समझा, मनदीप ने नू कह, हफ्ता किसने घुमाण ती किते बाहर ले जा। ले जा। उल्टी आओगी ना, हाँ। इतने दिमाग और सोया पाओगा। हाँ, क्या बात सब किमे ठीक हो जा, मन्ने मना कर गलती मान ले माँ तै। मन्ने तो देख लगता कोनी। ये माँ ने रुपये देने की जरूरत के है, जब अगला धणी कमान लग रहा, सरकारी लग रहा हो। हाँ तो सही है, और मैं कह दूंगा घूम आऊंगे, फिर तू जिद्दी ना कर लिए ना। बकवाद करने की जरूरत ना है ना। ओ, अरे सुन, ओ पागल ताते है, चल माँ। ले भाई, मैं न्यू कहूँ सूं, चाले तो धरती हाले, और लागे भी इसी है, जणी तो मोटरसाइकिल का शीशा पहले में टांग रखा भाई, अरे रांड लिया। इसमें के टोण लग रहा है? अरे कुछ ना, चार्जर चूर्जर देखूंगा, नू जाने की तैयारी करूँ यार। सारा सामान वाला थोड़ा खिंडा पड़ा है। रहने दे, जाने दे। रहने ना जाने दे, सरकारी नौकरी यार, सरकारी नौकरी जाना पड़ेगा। सरकारी नौकरी है ना, तो छुट्टी मिल सके है। हाँ, इसी परले कोन माचे, आज तू सारे देश का तू ही काम करेगा। परला तो कोनी, फिर के करूँगा, घर ने ड्यूटी तो जाना है। ड्यूटी पे जाइए पाछे, पहले इस घर का रोला मेट के। घर में के रोला हो गया? अच्छा, रोला भी तू ही करे और बताऊंगा मैं उसने, हैं? मन्ने क्या रोला कर दिया यार? मैं तो, तन्ने बेरा है, ब्याह में सारा काम सुलटाने का चक्कर में यार दोस्त आधा तो बुलाना रह गया, पार्टी भी ना देने पाया हूँ। पार्टी दे देंगे पाछे, ठीक है? मेरी बात सुन, अगर मधु का जी सै तो उसने घुमा ल्या भाई तू। हम वो घुमा ल्या भाई। तूने एक बात बता, तड़के भाभी के सोचेगी कि ये दोनों घूमण चले गए, हम कदे गए कोनी। अरे आज तो पहले अपने इस घर में कदे कोई किते बाहर घूमण गया है कोनी। तू तेरी भाभी का मैटर छोड़ दे, वा बात मेरे पाव है सारी, ठीक सै। अक तड़के काल नै न्यू सै, इसका माम सुसरे की छोरी थी, इसने घुमाण कोन लेगे, तड़के रिश्तेदारियां में बात चल लेगी, और वो चीज मन्ने अच्छी कोन लगे। घर का काम घर ने रही चलेगा, घूमण तो कोन चल रहा है। अच्छा, मतलब लेके तू को गया ना? वो टेम किमे और था भाई, समझा? अरे तेरी भाभी तो तीसरे दिन खेत में चली गई थी मेरी रोटी लेके, उसने न्यू भी कोन बेरा था अक किनका खेत सै कड़े, पूछदी पूछदी फिर भी मेरी रोटी लेगी वा, या चली जागी। हाँ तो तड़के माँ बाबू ने मेरा पट्टा, उन्हें के जवाब दूंगा मैं? कित्ते जिक्रा करने की जरूरत कोनी, वो बात मैं देखूंगा, माँ अर बाबू ने कहना की सै, समझ गए? अरे थारे तो समझ में कोनी। अरे सुन, मन्ने बेरा है, तेरी तनख्वाह कोनी आई सै। भाई तनख्वाह तनख्वाह की बात कोनी। कितने के रुपये लग जाएंगे बता? अरे रुपये देखो, बातें कोन भाई। तेरे धोरै तो मेरे धोरै, मेरे धोरै तो तेरे धोरै। ले। रुपया तो रोला है कोनी। मेरी सुन। 37,500 रुपये सै। तो रुपये मेरे धर के पड़े हैं। पकड़, चाहे लाख रुपया खर्चा कराइए, उड़े जा बाद फोन कर दिए, रुपये और दे दूंगा, लेकिन कोई कमी नहीं होनी चाहिए, समझ गया? काम की बात कर, मैं ड्यूटी पे चला जा, ये बात दब जा, करी जा, 2 दिन, 2 दिन करके रहोगी। मनदीप, छोटी बात तो बड्डी बात होया करे, न्यू कहे, आज जुकाम होया, तड़का बुखार होगी, परसों लिकाड़ा लिकड़ेगा, फिर इसका मोती झारा होगा, फिर इसका भाई और सिस्टम हो जाएगा। मान ली तेरा कहा तो मैं भी लेके आया, तड़का और बात बिगड़ी तो और? तड़का और बात बिगड़ेगी ना, उसने फिर देखांगे। हाँ, जो बात रपिये तै सुलटती हो ना, वा सुलटा लेनी चाहिए। ठीक सै, मन्ने एप्लीकेशन देनी पड़ेगी जब छुट्टी मिलेगी। अरे न्यू कह दिए भाई, मेरा बड्डा भाई मर गया, बस। किसी बात करी जा है? न्यू रोला मोखना हो, सुरा मोख मैं की एक बड़ना होवे, यो मानदा है नहीं। धो तो लो इसमें। देख, मन्ने एक ऐसा है, तो घर ना रह सारे दिन, मैं तो एक आधे दिन की छुट्टी हो सै। तो मेरे पे तो ना धो, बास आवे इसमें। तन्ने दूध पींदी हाण बास कोनी आवे। सारी बातां ना क्यों घुमा फिरा खाण पीण पे लेके आया? इसा के खाऊं हूँ मैं? अरे खाण पीण की कोनी कहंदा मैं, तेरे खातर है सब किमे, लेकिन पशु ने है ना बढ़िया खुआओगी, बढ़िया प्याओगी ना, बढ़िया दूध देंगी। मन्ने बीमारी हो जाएगी। पिछले हफ्ते ही धोई थी न्यू तो या, लेकिन ये तूड़ी ताड़ी उड़े है ना, जब जाके होगी या। तन्ने बेरा है, लामणी का सीजन चल रहा सै, अड़ंगा उड़े सै। वाही चीज तो मैं कहण लाग रही हूँ, बाकी कोई ना, तम कहो तो धो दूंगी, और तो के कहूंगी बस। इसने न्यू है साफ करके ने, ठंडा ठंडा पानी आओ है, पशु है ना दो बाल्टी फालतू पी लेगा। ठीक सै, भैंसां नवा ले? भैंसां तो नवा लिया मैं। फिर किस टाइम गए थे? ये भाई हो सवेरे के। तो इब जोहड़ में तो ना लिकड़े तो के करूँ? ठीक सै। मेरा हाथ में सै, तो सारी हाण मुंह क्यों सुजाई रख्या करे? मैं तो ना फुला रही मुंह मां। किसे बात का जवाब कोनी दे ढंग ते, अड्डा बोलना सदा। के ढंग ते जवाब देऊं? कदे ढंग की बात करो तम। मैं तो को तेरा तीर मारदा ने, ऊं इल्जाम लगाओ तो लगाई जा। बस ये लक्षण तो भुंडे हैं तेरे, बोलण का तने बेरा है कोनी, के बोलना अर के नहीं, शर्म तो आंदी ना होगी। तो दूसरा ब्याह कराओगी? तू राजी न्यू है कि मैं दूसरा ब्याह करा लूं? कोई ना बसाओ तेरे ढूंढने का, राजी हो रहा है, मन्ने बसा रखे तेरा। ठीक सै, तेरा हाथ जोड़ूं, पैर पकड़ूं, बाबू कित जा रहा सै? मन्ने ना बेरा कित जा रहे बाबू। तो रोटी पानी कोनी खाई सै? रोटी तो ना खाई सवेरे की। तो 12 बज रहे सै, तेरा ध्यान कित रह सै, कित नहीं? तो मैं के करूँ, बाहर ने जाके बाबू ने टोह के ल्याऊंगी? तस्सा बैठा हुआ और कित जा था? तो बोल के ल्याऊं मैं? बोल लिया क्यों? हाँ, अच्छी ना तन्नू। अरे बोलने की के शर्म होती है, बाबू है अपना। तो तम जाके बोल सको, मैं ना बोलदी अच्छी लागू न्यू। तो मैं भी काम जा रहा था। तो फिर मन्ने ना बेरा इस बात का। तू रोटी घाल दे, बना इतने, मैं बोल के ल्याऊं बाबू ने। जाऊँ हूँ। ये ना इस लुगाई का पैर नीचे किए रहा सै, दिन भर, दिन भर। अरे कित जाओ हो? आ गया बाबू। हाँ, आ गया। टेम तो देख लिया कर, के टेम हो रहा सै। तो के, भूख तो लगी कोनी? सारा दिन तासां पे बैठा रहे। तो और काम तो कोनी, के करूँ और बता। 12:30 हो रहे सै, टेम पर रोटी खा लिया कर। भाई, तो वो हजी तो लिखा लियो हूँ, और बाकी बोड़ियां ने के कहूँ, एक जाके कोई घाली पावां, कोई कोनी घाली पावां, क्यों काम कितना हो जाए है। बाबू, तेरे बालक सैं बेटा, रोटी खा लिए, नाटे तो मन्ने बता तू। बेटा, नाटे कोनी। फिर? लेकिन मन्ने खुद ने शर्म आवा है। तो घर ने बड़ू ने, ये खुद ने न्यू हो जा है। बेरा कोनी के काम का लाग रही होगी। तो ये नौकरी वा भी तो बालक सै। नौकरी छोड़ के घर ने बैठ जाऊं बाबू? ना, ना, घर ने बैठण की कौन कह है? तो मन्ने चिंता है तेरी रहे है 24 घंटे। अच्छा, ये तो चल, रोटी राटी तो खाई जांगी। तन्ने एक बात का बेरा, तड़का कौन सा दिन आओगा? दिन कौन सा? तड़का सोमवार सै, मन्ने ड्यूटी पर जाना है, आज एतवार था, छुट्टी थी मेरी। वाह बेटा वाह, मान गया। अरे तेरे इतना भी याद कोनी है, क्यों होया था तू? के बात होगी बाबू, क्यों घुमा के बात ने, बता दे जो बात सै वा। तेरी माँ की बरसी है तड़के, याद रखा कर किमे, हैं? 17 तारीख है तड़के। हाँ। तो फिर के करना बाबू? 3 साल हो जाएंगे तड़के। तो के करना है बेटा, मैं न्यू चाहूँ हूँ उसके नाम ते कोई धर्म का काम हो जाए। बाबू, ये तो बहुत बढ़िया काम सै। अपने वो चौक कोनी, उस चौक में चबूतरा बना के अर एक बड़ा वाटर कूलर लगवा दे। तो बाबू, मैं कद नाट्या, मैं तो रुपये दे दूंगा, करवा दे यो काम तू। अरे तो मैं के करवा दूंगा, तेरा टाइम हो जी, तू भी जाके संभाल ले। मैं बताऊं बाबू, मिस्त्री पकड़ ले एक, और टंकी दे, टेक देगा, और वाटर कूलर मोल ल्याणा सै आप ही ने, उसमें टेम लगेगा कोई? न्यू है ना, उसकी भी आत्मा ने शांति मिलेगी, हैं? और किते न किते उसका भी नाम लिख्योड़ा आगा होगा। और बाबू, भगवान की दया तो सब क्यां की मौज सै अपने, कमी भी क्यां की सै। जिद्दे मैं तन्ने कहण लाग रहा हूँ। तो कर देंगे बाबू यो काम तो। मेरे तो देख ध्यान तो भूल रहा था मैं तो। और गौशाला में भी किमे कोई ना। चंदा चंदा दिए ये। चंदा के, गुड़ की पेटी ले चालां पांच सात एक। गुड़ की पेटी ले चालिए, खड़ बिंदोला की बोरी ले चालिए। अरे कुछ भी कर सके है दान तो। बाबू, यो तो बहुत बढ़िया बात बताई तन्ने। ना, लिकड़ा कौन ठा ठा ए ले जा है, म्हारे घर के तो ले जांदे कोनी, सारा काम सिलेंडर पे करें। और जब मेरा कोई ठा गया ना, मेरा सुसरा है, कोड्डा कोड्डा लठ मारूंगा। तेरा ही भाईचारा पावैगा कोई, हुक्का का पीणिया। एक बात बताऊं, सारी बर मन्ने ना कोस्या कर तू, हाँ। हाँ, क्या मैं कोस दिया? और के तो? के करण लाग रहा आड़ै? के करण लाग रहा हूँ? ये छड़े ऊपर नै समाऊं हूँ, our new कोई ना ले जाया करो ठा के घर नै। अरे टैंट गिरवावांगे, ठीक, डंगर आड़ै बांध्या करांगे। घरां के मैं जळ के मरूं मैं, मैं भी सारा सिलेंडर पर कर ल्यूं हूँ। हाँ, अरे मैं न्यू कहूँ सूं लुगाई, तू ओढ़ पाट, हाँ, दो देगचां तै नहावै सै, वो भी सिलेंडर, और कदे गीजर तमने, कदे राड। हाँ, वो राड तो गरम होवै है, उसमें सिलेंडर यूज ना करती मैं। जिद्दे न्यू कर दी हांडी जा है ना, खाज खड़ती। बकवास ना करे, ठीक सै? बकवास ना करे। मैं तो आड़ै तेरी थोड़ी बड़ाई करण खातर आई थी। मैं घर तै बाहर सै, थोड़ी तारीफ करूंगी उसकी। अरे, ले तो फिर कर दे तो फिर। यो काम तन्ने बढ़िया करया, मनदीप अर मधु ने भेजण आला। कई दिन तै कहणा चाहूँ थी, पर मौका ही ना लागै था। के बे तू खेत में भाज जा था, के बे तेरा भाईचारा बुलाण आ जा था तन्ने, के बे किम्मे अर के बे किम्मे। इब आए पाछे ना सारा मामला शांत हो जाएगा। कति न्यू चालेगा, ज्यूकर पहला चाल्या करता ना घर परिवार, न्यू ही कति स्मूथ बोल्या करे ना। वाह भाई वाह। हाँ। मान के रे तन्ने टूटेड़े टम्पू, या बात बताण खातर घेर में आई है, अरे घर नै बताई देती मेरे ती। और इसतै फालतू तारीफ के लेगा तू, और तारीफ तुरीफ का कोना सिस्टम किते तै भी। एक बात बता, तू सारी बर क्यों कोसी जा भाई? यार, तेरा बाप ने तो मेरा पल्ला लगा दी। कोस के ना थोड़ी मेरे कालजे नै ठंडक पड़ जा है। ठीक सै, भीतरे भीतर जब मैं सोचे जाऊँ ना तो गुमड़ा पाक जाएगा, किसी दिन मैं पाट जाएंगे। फिर एक काम कर लियो, ये तेरा कालजा कढ़वाई फ्रिज में धर दो, ठंडा रह जाएगा। आहो, बकवाद कर रहा। बकवाद कर रहा। मैं न्यू कहूँ थी, ये सारे ये जो लाकड़ी लुकड़ी पड़ी है ना अड़ै, हाँ। सब कहना इन्हें ठवा ठू दे, थारा ढूंढ और लिया पुराना, अड़ै नई कोठी बनावांगे। रहण दे, नौकरी वो लग रहा है, मैं कोन ले रहा, मैं तो ये खूड पाड़ूं सूं। हाँ, तो फिर खूड पाड़न वाले के कोठी कोन बना सकते? न्यू कहा करे हैं, कुएं की माटी कुएं के लाग जाया करे है, खेत का तो खेत में रह जा है। आज ट्रैक्टर आले के देने हैं, आज कढ़ाई आले के देने हैं, आज भान बुआई आले के देने हैं, आज खाद बीज हो गया। ये बात है तेरे धोरै तै, ना तो इब घर खातर रुपये, ना मन्ने घुमाण फिराण खातर रुपये, तेरे धोरै होवे कद सै? अरे रांड, तेरा जीभ पर किस तरह गया बात घुमाण फिराण वाली? क्यों? मैं तो बाटे न्यू देखूं, कद सी मधु अर मनदीप उल्टे आवे और फिर आपां चालां। और न्यू भी मेरा खर्चा है के है, ये तीन चार तिगनी है, ये भी मन्ने अपने घर ते ल्या राखी है। ले भाई, चाला पाट गया, लाखे का खर्चा, वो घर क्या होगा? अले बता दी है, कल तो चाला पाटेगा। हेलो। जा नहीं गया ना तो मैं बैग ठा के घर ने चली जाऊंगी। मेरी सुन, क्यों आड़े मैं न्यू कहूँ, तन्ने इस मरीड़ा पर के हटा दूंगा, भगवान कसम से, मन्ने बहुत सोहा हो भाई। बकवास ना करे, चल। इब तेरे गेल चलूंगा ना मैं, घूमण जावांगे, लोग न्यू सोचेंगे माँ बेटा है कि। हैं? और? मैं न्यू कहूँ, सोलह माथा बात कर लिया कर, लोग तो और भी बहुत कुछ कह जाणे हैं। के कह जाणे हैं? ठीक सै, न्यू कह जाणे हैं, बहू तो देख धोली बुगले बरगी है, अर बटेऊ देख जणू उल्टा तवा हो उस बरगा। अरे उम्र तो देख, उम्र तेरी मेरी है, 4 साल बड्डी है। थोड़ी मोटी हूँ ना, ज्यादा थोड़ी उम्र दिख जा है ना, तो कोई नहीं बता सकता, कदे घणी बकवाद कर रहा हो। फिर एक काम कर ले। तू इस बात ने छोड़, मैं न्यू कहूँ थी तड़के ना खोला डोके कोन दिए, हाँ। वा भी पां ठावैगी, तू ना चून बुरका दिए, मैं धार काढ लूंगी। चल ना, मैं न्यू आई थी तन्ने बुलाण। ठीक सै, वो, मैं ठीक है, कोली मिलाई दियो ना, हाँ। और तू पाव सा लिए, हैं? हाँ, चल आजा। चल, और चल, ये लिकड़े बड़ा सर कर दियो। जाए रहे ना रे, पत्ते झड़ झड़ के पड़ जा। तड़के भी सांभ रहा था, इब देख ले, किसा बुरा हाल हो रहा है, जणू झाड़ू ही ना टेक रखे आंगण में। भाभी। ओ, आ गई के तम? घुमा ले, तेरी माँ ने बुलाना ना आगी। ना, यो तो इतना बढ़िया काम कर दिया और लिहाज भी राख दी, जो मेरी बात मान ली। ठीक सै भाभी, तेरा क्या, मैं आज तक मोड़े भी के? ना फिर ठीक सै, छोट्या ने कह्या मानना चाहिए, बड्डा का मोड़ना नहीं चाहिए। और वो भी, तू तो मेरा लाडला देवर सै। और के? बाकी ना, तेरा खातिर एक गिफ्ट ले आया हूँ मैं, भाभी तो दे दिए। अच्छा ठीक सै, गिफ्ट तो मैं ले लूंगी। चल तू मुंह हाथ धो ले, थक्या हारा आया होगा। ये तो राजी होगी मधु तू? हाँ। ये भी देख, छोम बोलण लाग रही है। देख, मन्ने समझा दिया था यो, अर तन्ने लेकर न चला गया, हैं? इब दाऊं डाल राजी राजी रहिए। अर देख, जाण तै पहले माँ तो आडी टेढ़ी बोली थी ना, उस खातर माँ तो गलती मान ली है। क्या की गलती मानूं? छोम बोल के गई थी, वो फिर भी बड्डी है, सासू है। तो मन्ने किमे गलत थोड़ी बोल्या था, अक्सर की बात कही थी। चल, मैं मान गई तन्ने अक्सर की बात कही थी, पर न्यू माँ तै के बताना जरूरी सै कि अक्सर की बात थी? बेबे, तू मेरे तै मत बता, मन्ने के करना और के नहीं करना। तू तेरे काम तै काम रख, ठीक सै? हाय मधु, ब्याह पाछे तेरी बोल बाणी ए बदल गई। मैं तो न्यू सोचूं थी घूम फिर के आवेगी अर तेरा मूड ठीक होया पावेगा, तू तो इब्बे भी न्यू ए बोले है। हाँ तो घर में पां टेके ने मन्ने वार कोनी होई है, आंदी ए तेरे लेक्चर शुरू हो गए, ये सुनन खातर आई के मैं उल्टी? इस तै बढ़िया तो उड़े ही ठीक थी मैं। अरे उड़े क्यां में ठीक थी? मनदीप का काम छूट रहा है, ड्यूटी पर जाणा है इसने, ड्यूटी पर नहीं जागा तो। तू चिंता ना कर उसकी इतनी, मेरा खसम सै, मैं देख लूंगी उसने ड्यूटी पर जाणा कित जाणा है। तो चिंता क्यां तै ना करूं, घर की बड्डी हूं मैं भी, मन्ने भी देखणा है कौन क्यूकर का। हाँ तो तू तेरे तै मतलब राख, म्हारा ठेका मत ले। ठीक सै बेबे, कोना राखूंगी आगे तै, तू ठा लिए थारे। 24 घंटे मेरा देवर नू, मेरा देवर नू, बेरा नी के पा रहा है। इसमें तो 1% भी सुधार कोनी। और मेरे तै भी एंड बैंड बोल गई, जब तो माँ की गेल्या बोल चाल कर गई थी। कहणा के चाहवै थी या? मधु ए, ए बेटी मधु। हाँ, के हो रहा है माँ? क्यां तै रुक्के मारे है? ए बेटी, सुथरी बोल्या कर, रोटी घाल ले, ले। रोटी मेरे पै ना घलै इब, मैं तो थकी हारी आ रही हूँ, और नू भी मेरा तो पेट भर रहा है। तम देख लो, तमने के खाणा, बणा लो और खा लो। हाँ बेटी, मैं भी सारा देख्या करूँ भाई, बहू दो दो आ रही है। हाँ, तो तेरी बड्डी बहू रही, वा बणा देगी। हाँ, वा घेर में जा रही होगी, वा भी तो काम करे सै। अरे बेटी, तेरा पेट भर रहा, तो इसका मतलब हम टाल करां रोटी खाण की? म्हारी खातर तो घाल दे। तो माँ वा घेर में तै आ जाएगी, फेर घाल देगी, मेरे तै मत कह, मेरा तो सिर दुखे कसूता भूंडा। एक बात तो सै मधु, बडणी देख ले, आज ताईं है ना, चाहे उसकै ताप चढ़ी हो, चाहे सर दुखदा हो, चाहे पेट दुखदा हो, मेरे कहेड़े नाटी कोनी सै, अर तैं देख के भड़कदी जवाब दे दिया। जब तन्नै नू बेरा माँ वा नाटै कोनी, तो उससे तो कह ले ना। हाँ, मेरे गैल एड़े क्यां तै मारण लाग रही है? तू उसे की बाण सै ना, मैं तो तन्नै भी उसे ही समझूं सूं। ना, मन्नै मत समझ, ठीक सै? और मेरे तै मत ऑर्डर दिया कर। अर काम करण खातर ना आ रही, मैं नौकरानी कोनी थारी, आगा आगा हांडूंगी अर करी जाऊंगी। हाँ, ये के नौकरानी की बात तो इतना लंबा सफर में तै आई हूँ, तन्नै भी बेरा होगा इस बात का तो। हाँ, तो तेरे खुद नू कहनी चाहिए, ले बेटी, मैं किमे बणा के ल्याऊं तेरे खातर, तू आराम कर ले। इब तन्नै खुश होणा चाहिए, मन्नै बता अर माँ, मन्नै या चीज देखी, उड़ै मैं घूम के आई। तो तन्नै पूछी? आए ओड़ी तो तन्नै सीधे मुंह बात करी सै मेरे तै। इब रोटड़ी घाल दिया तो खा के माँ बेटी बतलावां यार, आपां के करां और बता। तो घाल ले तू इब रोटी, मेरे तै ना कह, मैं तो आराम करूँ थोड़ी देर गोली लेके। ले, यो बहू लियो भाई, बड़ा छोरा डोब्या सै। हांड आई यार, ये कानून लावै सै। हार रही सूं, जाणे कोई लामणी करके आई सै। ताई। हाँ बेटी। तू बर्तन क्यों मांजण लाग रही है? ए बेटी, के करूं? वा रीना तो जा रही सै घेर में, अर मन्नै थोड़ी चाय घूंट बनानी थी। तो मैं धो दूं, खड़े हो तुम। ए बावली बेटी, तू के धो देगी, मैं धोऊंगी। रीना घेर में जा रही तो मधु धोगी। बेबे, के बूझ जाएगी मधु की, तो मन्नै तो कहंदी भी शर्म आवै सै। के हो गया? पहले तो लड़ी मेरे सेती, बोली मैं घूम के आऊंगी, इसने ड्यूटी कोन जाण दूं, कर करा के नै उधम खाड़ा मचा मचू के लेके पीसे 50-60 हजार रुपया ला आई, आएगी। अरे मैं बोली, माँ रोटड़ी घाल ले, न्यू बोली, मैं रोटी घालण खातर कोनी आई, थारी नौकरानी कोनी। इसकै तो नौ गाडे जबान सै। अरे रीना देख ले, कितने साल हो गया आई नै, कद्दे कहेड़ा नहीं मोड़्या। अर मन्नै न्यू और बोली, बोली, तै के जरूरी है बोल्या मन्नै कहवै तू, उसे नै कहा करे, वाए है तेरी लाडली। तो फिर जब रीना नै नू बेरा था या इसी है, तो क्यों ल्याई इस घर में इसने? बेबे, रीना नै मैं बुरी कोनी बता सकूं। रीना नै तो न्यू सोची थी, मामा फूफी की भाण हो जावांगी, दाऊ मिल के रहवांगी, और किते तै आओगी तो किरा किसी आओगी जाणे कदे लड़ाई हो जा। अर इस घर कानी भी देखी अर मामा कानी भी देखी, उसनै किस तरह उड़वा दे दूं मैं? वा बात तो सही है ताई, लेकिन नू भी तो देखो, जब दूसरे घर की आ जा, नू तो सबर हो जा कि हाँ भाई दूसरे घर की है, ना बेरा। इब या तो घर की घर में दुश्मन होगी। हाँ, या ही तो बात सै बेटी, भाण की भाण दुश्मन होगी। न्यू ला ले मेरी तो कटा जाएगी, हम तो बडणी कानी हो जावांगे। ये तड़कै छोरे सेती न्यू करण लाग जाएगी जिधर है। मनदीप सेती बुलाई जाए लड़की नू कह दी, तू पो ले रोटी, मेरे पै तै कोन पोई जा। सही कहो। हैं? मन्नै तो अगली बात की होगी ना सोची भाई। और जबान जिसकी लिकड़ रही हो ना, वा किसे नै भी कह सकै सै। और मैं तो दाबा दाब रख्या है, तेरे ससुर आगे भी जिक्र कोन जाण दिया सै। रीना समझावै कोनी के इसनै? हाय, रीना बेचारी बीच में हाथ जोड़ी जा सै। हे तू माँ आगे न्यू ना बोलै, हे माँ आगे ना बोलै, न्यू ले तू कर ले इसकी गुलामी, मैं तो कोन करूँ। तो ताई इन तै पूछ ले ना, चाहवै के है? न्यू बोली, म्हारे घरक्यां नै खोल के ब्याही थी, म्हारी मधु पढ़ै सै, अर काम कोन बणेगा। माड़े के देवी सै भाई तू, तन्नै दाणे गेर के धोखा काम ना बणे, खुद का तो काम कर सके है, खुद का भी ना करती फिर। किम्मे कोन करे, इसनै गिरकाणा गिरकाणा आवै सै, बस पत्ते चाट लेगी अली, और किम्मे कोनी आवै। और बोलै जो जबान लावै सै, शर्म आया करे थोड़ी बहुत। ना इब न्यू कदे गरीब, गरीब ना सारे गरीब सां बेबे, कमा लिया तो दो रोटी सुथरी खा लिया, और ना वाए बस ऊपर तक किसे के पड़े है, मेहनत तो करनी पड़े सै। सही बात है। इब इसने घरां के जमा ए काम कोन करोड़ा। कोई ना। नू कर, तू टेंशन ना ले, तू चाल भीतर ने, मैं धो के ल्याऊं पतीला। आए, वो आ जाएगी तो नू कहेगी, लोगां ने बतावै सै या, मैं तो उस बड़ा भी डरूं। किमे कोनी, मैं कर लूंगी बात। आजा तू, बैठाएंगे, फिर करांगे, आजा। धो दूं और मैं? ना, आजा। मधु ए, ए मधु। हाँ, तेरा के खू गया इब? कोडे पर सिला माथा ही बोल लिया कर, 24 घंटे गरम हो ही रहा है। न्यू कहूँ थी, मनदीप तै रुपयां की कही थी मन्नै, मन्नै लगा वो मेरे तै देणे भूल गया, तन्नै जरूर दे के न गया होगा। ले वे रुपये दे, तेरे जेठ ने दूंगी, सामान ले आओगा। क्यां के रुपये? रसोई के सामान के। फिर जेठ अपणे धोरै तै लिया होगा, अक किसे ने ठेका ठा राख्या थारा? के तेरा मेरा करण लाग रही है मधु? यो अपणा घर सै, अर तू भी मत करे यो तेरा मेरा। अर रही बात जेठ की, जेठ तै मांग ल्यूं है रुपये, पर इब आढ़ती नै रुपये दिए कोन्या है, फसल बेच राखी है, जब मन्नै मनदीप तै कह दी थी। तो म्हारे धोरै कोन्या इब चवन्नी भी, भतेरा खा लिया थमनै हराम का, कमा के खा ल्यो। के बोलण लाग रही है मधु, सोच समझ के तो बोल ले। हराम का क्या हो गया है? दिन रात दिहाड़ी पीटण लाग रहे खेतां में दोनों धणी बीरां में। दिहाड़ी पीट पीट के नै, अर इसकी नौकरी खातर भी रुपये भरणे पड़े थे, ठीक सै, वे हमने भरे थे। आ तो दुनिया करे ये काम है, ठीक सै, गिणावै ना शान जो कर राखी है तन्नै। आ तो दुनिया के तो माँ बाप इतना थम गिट भी गए, सरकारी नौकरी लाग रहा है, कितनी तनख्वाह है, आज तक हिसाब ना आया उसका। हम क्यां में गिटांगे बेबे? ब्याह में लाग गए, अगले की किमे और किमे कोर्स कार्स करे हैं, उसमें लाग गए इसके रुपये, हैं? बोली बात करण लाग रही तू। तो इब ना दूं मैं चवन्नी भी, एक बार कुहा चाहे लाख बार कुहा। तो कट्ठे रहां तो देणे पड़ेंगे खर्चे जोगे रुपये तो। कट्ठे का रोला हो रहा है ना? हाँ। आज के बाद कट्ठे कोनी रहंदे, न्यारे होवांगे। मैं नहीं रहूं तेरे गैल सीर में। मधु, मैं न्यू कहूँ, देख, इतनी गरम नहीं होया करदे। मैं तन्नै इस घर में लेके आई थी, अपनी छोटी बाहण समझ के नै लेके आई थी। और वो भी तो राणी उतरी, छोटी बाहण ना रह रही। अरे मामा की छोरी है तू, बाहण पहले आई, दुरानी जिठानी वाला तो पाछै रिश्ता अपणा। बाहण की तो तू बातें ना करे, मेरा एक खसम तन्नै मुट्ठी में कर राख्या। ये तू मेरे धोरै पिटेगी मधु? बोलण तै पहले नू सोच ले के बोलण लाग रही हूँ मैं। के होया? साचली बात कह दी तो आंख्यां मांगली लागी तेरे। आ ठा के देख, एक दिन मैं तारे नहीं दिखा दूं तन्नै भी। मैं न्यू कहूँ, मैं रिश्ते की मान मर्यादा का लिहाज कर रही हूँ, तू भी कर ले उस चीज का लिहाज। ठीक है? दिखा जिसा लिहाज कर रही है, आंडा डोरे गेरती। और तक मैं आनी जानी कोन्या। बालकां बरोबर है मेरे, ठीक सै, के बोलण लाग रही है? हाँ तो ठीक सै, मन्नै कोनी रहणा तेरी गैल पे। हाँ तो मत रह, ये तो मैं ना रह सकती। इतनी बड़ी बड़ी बात बोल दी तन्नै। हाँ तो हो जाएंगे, कोई बात कोनी, न्यारे हो, कने गाम बस रहा है। बोल लिया मन्नै, झूठ कोन्या कही किमे भी। इस चीज की गवाही तो पूरा गाम दे देगा, यो घर दे देगा, सासू दे देगी, समझ भाई। गाम राम 24 घंटे तेरी गैल ना रहंदा, मैं रहूं हूँ, मन्नै देख राख्या तेरा सच मेरी आंख्यां तै। ये सच देख लिया तन्नै तेरी आंख्यां तै, बता नहीं बे। खुद में झांक ले, आप बेरा लाग जाएगा। कड़ा काम कर दिया तू, सारे घर के तो बात करनी ए पड़ेगी। करैक्टर पै आंगली ठाण लागी। माँ! क्या बात सै? हाँ माँ, वा नू कह है, इब मेरी सीर में पार पड़ै कोन्या, मैं तो न्यारी होऊंगी। ए, तू बता, राजी सै के न्यारी होणे में? जी नै मेरे भी आ री सै वा, कद्दे भी कह्योड़ा कोनी करे। तो अरे तेरे बाबू की भड़क मेट जो, यो घणी सराहवै था। बहू मेरे इसी आई सै। ए माँ, सराहण नै तो कमी मन्नै भी ना छोड़ी, पर मन्नै के बेरा था, किसे का भला करण जाओ अर या बुराई मिले। मन्नै तो दिखै थी, मामा फूफी की घणी जगह देख राखी बेटी मैं, कितने सलाह कोनी घाले। ले मैं बोलूँ, मधु ए, ए मधु। चल, चल, कोई। हाँ, सरक ली। बोल माँ, के कह है? बेटी, प्यार तै बोल दिया कर। तू ए कह है, सरकै भी कोन्या। वो कहना छोड़ दी। हाँ। ए बेटी, आस्ता तै बोल पड़े। कोई तो शर्म, किसे की तो शर्म। हाँ, ठीक सै, बताओ के बात सै? के चाह तू? न्यारा होणा चाहूँ हूँ, बताई कोन्या थारी बड्डी बहू नै। न्यारा? हद होगी भाई बहू तन्नै तो। हाँ बाबू, न्यारा हो के नै? न्यारा होणा चाहवै है, न्यू कहवै है। अभी 200, अर तड़के दो, तीन भी हो गए, चार भी हो गए, और सासू भी चाहूंगी, ननद भी चाहूंगी। सोच तो देख माँ, न्यू कह है, मेरे धणी नै अपणे काबू में कर रही है, उस पै लत्ता गेरण नै हो रही है तू। आए। क्या गलत कहूँ? सच्ची तो कही हमने। ए मधु, बस डट जा। सुन ले। इसका लोभ कोनी दिख रहा, इसका लोभ कोनी है। तन्नै तो कह दी, अगर अब मेरे लोभ पर लत्ता गेरण हो रही है। बेशक कमावै है, मान्ना, और तन्नै न्यू सोच, तेरे हाथ में इनकी है, आपका देवर के लियाई। बेटा डट जा, तेरा बोलना के डट जा माँ? अरे डट जाओ, भूंडी होण तो मैं बैठी सूं। न्यारी हो ना बेटा, तो लड़के नहीं हो आखिर से। प्यार प्रेम तै हो जा, तेरा ना ए सीर में खटाव हो तो। हाँ, कोनी खटाव मेरी तो। और सार लेगी के? हाँ, सार लूंगी। बावड़ के बड़ा नहीं के? हाँ, तो मत बड़ियो, कौन बाट देखै थारी? मधु, काल नै बालक चिलक भी होंगे, जापा भी लिकड़ेगा, सासू की, जेठानी की, ननद की, सब क्यां की जरूरत पड़या करे। ठीक सै, आज इसे बड्डे बोल बोलण लाग रही तू। बात सुन ले, इब तेरी बहू तन्नै मेरी बहू का लोग बनावै सै। हाँ। हाँ। ए, के बोलण रहा है? भाभी लागे मेरी। बोलण के लाग रहा है, सही कहण लाग रहा है। उन्हें बताया बात तू। तू डट जा के। के कही मन्नै? रकम ना बोलण तै पहले मुंह तो देख ले, के बोलण रही तू। अरे, ए बेटा, मेरी सुन। हाथ जुड़वा ले भाई। निरभाग जा भी जा और निरभाग आ भी जा, के उठनी पड़े सै बेटा। ठीक सै, तू न्यारा हो जा बेटा, तभी भाई, सुथरी ढाल अपना घर बसा लो। भाई, ये रोज के कौन सही है हमने? ये रोज के मेरे पै आलम लागेंगे देवर। ठीक कहण लग रही है माँ, ठीक सै। या तो नू कह तू अपने स्वार्थ में ल्याई थी, अक मेरी आंख मीचे रहेगी और देवर की गेल्या नीचे नीचे रंग रली मलाओगी तू। ब्याह के ल्याई बेटा, तू ब्याह के ल्याया था। और सब किमे इस घर में तू ही सै इसका। या नू कह सै मेरा आदमी, मेरा आदमी, मेरा भी। मेरे आदमी की कमाई, मेरे आदमी की कमाई, बस। तो मैं तेरा आदमी सूं, तोने का बेटा भी सूं, इसका देवर भी सूं, उसका भाई भी सूं। अरे तो दिन रात ये भी कमावै सै, ये के ठल्ली रह सै। तै रहण दे, भूंडा हो जाएगा, ये भूंड तेरे सर बंधेगा सारा। इसका सर क्यों बंधेगा? और? हैं? माँ जी तो तू भी ठीक ना थी। लगता है, मैं सीर में रहूं कोनी, न्यारी होंगी। जब तन्ने तेरा ढूंढ बसाणा है तो बता दे, ना चली जाएंगे मेरे घर। हाँ। ए, ना चाच बतावे, मैं कर दूंगी न्यारी बेटी। घणा चाचा जी है ने, देखिए तू, अच्छा तेरे दीदे बारने नहीं आऊं तो। तन्ने माँ नाटै थी। हो जा बेटा न्यारा। हाँ, तो होगी गलती। न्यारा हो जाए के बात थोड़ी है। अरे सामान ल्याई थी ने, उस तो न्यारी चम्मच कोन दूं भाई, मैं भी ऐसा। अरे मधु, माँ मन्ने नाटी थी, अक रहण दे, कोना ल्याणी वा इस घर में। ऊपर तै होके ने, किते मन्ने इनका आगे हाथ पां जोड़े, किते मन्ने मनदीप तै बात करी, माँ ठीक सै, गरीब घर की बेटी है, मेरे मामा तो इतना लेण देण ने कोनी, आड़ै आ जाएगी, हैं? मन्ने नहीं बेरा था, इसा रंग बदलेगी तू। हाँ तो कोन बेरा बेटी, गाड़ी देणी भी आवैं थे, आई समझ में? इसने कह दी, बीत ने कह दी, बराबर सै बेटी। हमने जायज की जरूरत कोनी बाबू, तू किसी बात करण लाग रहा है? संस्कारी टाबर की जरूरत थी, जित इसमें संस्कार है नहीं तो हम करां भी के? अरे। हैं? और सही बात कही मैं दुखी सै ना। बोलिए। मैं न्यू कहूं सूं, बावला माणस ने भी रुपया स्याणा बना दिया करे है, और वो रुपया तेरा हाथ लग गया तो तू स्याणी बन गई। मैं न्यू कहूं माँ, हाँ। मेरे पै गलती होगी, मन्ने माफ कर दो, मन्ने ही घर के दो टूक कर दिए। तेरे पै गलती कोनी है, तो घणी समझदारी का काम करया था। ना माँ। भाई बाहण सैं, दोनों प्यार तै रहांगी। न्यू नहीं सोची थी मन्ने, अक इस घर के न्यू दो टुकड़े होंगे, न्यू सोची थी अपनी बेबे आओगी, देखी भाली आओगी, घर ने बांध के ने रखेगी, दूसरी के बेरा कौन कित की किसी आओगी। कोई बात नहीं बेटी, न्यू कहा करे हैं, ये भी ठीक कहे सै। माँ। दर्द है इसके। ठीक है, मैं कोनी रहूं, तू तेरा बैग ठा, चली जा। ओए, बात सुन, हेलो। के है, के कहा है, न्यारा कोनी होंदा? इस घर में तो रहना है, तो तुम दोनों इस घर में रहो। देवर, बोली बात ना करे। ले जाएंगे भाई। हाँ, ठीक सै, या बैग ठा के चली गई ना, सारा गांव में सारा उड़ै न्यू हो जाएगी। जरूर भाभी गलत होगी देवर की गेल्या। हाँ। हैं? मेरे पे क्यों इसे इल्जाम लगवा? तू अपने न्यारा होकर बसा लो, मैं तन्नू कहूँ। कोनी माँ बाप को तेरे तै दूर ना बेटा। ए मधु, न्यू भी बता दे। नाटे तो बाहर तो आइए भी ना। ए माँ। हाँ। ए मधु, इब न्यू भी बता दे, तू घर में रहेगी कि भाई बाहर रहेगी? इस घर में रहूंगी। ठीक सै, हम खेत में चले जाएंगे भाई। ठीक है। हाँ, उड़ै बना लेंगे आपां, सोच रहे थे। अरे ना बनावांगे सुसरी, झोपड़ी का लेंगे। अरे झोपड़ी क्यों, ट्रैक्टर ठा ले भाई, वो घेर में घेर ले, इतना उठाना। हाँ, उड़ै घेर लेंगे। लिया सामान लाद लिया अपना, लिया। फिर तू ठीक रही, ये लिया। हो जा, बीपी लो तेरा। ना जा, ठीक सै। या तो बीपी लो भाई, बस। बेरा कोनी लेकर लिया तो बरसामू। बता, के सुख खातर ल्याई थी, अपना सुख खातर ल्याई थी, बनी के देख ले। कड़ै है देवर वाली गुट्ठी, हैं? तो गुट्ठी के लालच में थोड़ी यो काम करवाया था। ठीक है, लालच में करवाया था। मैं न्यू कहूँ रिश्ते कराने आसान हो हैं, लेकिन निभाने आसान कोनी होंदे। जब तो लोग तो निभाए सैं, इसने क्या शिक्षा दे सै तू? माँ, इसने शिक्षा मैं न्यू दूँ हूँ। हैं। आ कुछ दिन तू नाटे थी, अर या गेल पड़ रही थी। फिर? मेरे तो अभी इसने न्यू कहा, माँ ने मना ले, माँ ने मना ले। अरे कोई काम हो ने, जद एक का तो भूंड बंध्या करे बेटा। वो बंध गई पर माँ मेरा। हाँ, बस। सोचा था अच्छे में था। मैं तो कहूँ कोनी बेटी तने भूंडा काम करे। न्यू सोचा और किते ब्याह जाए ने, तेरे धोरै 100 बर तो फोन करे। अरे तू ना बत्ते ला। पहले भी तो करया करती फोन, राजी राजी बोल्या करती, बेबे बेबे सारी हाण। या बोल बाणी थी ये कोन्या, या के बेरा सै, अरे कंगुआ जो रंग बदल गई। मन्ने तेरे बाबू की सोच हो रही है कि इसका सदमा ना हो। ना, ना। चम्मा कोनी होता। चल, घेर में चलां, वो तूड़ी ताड़ी की कर, क्या खाटली घालां, जा।